Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. मी माझे गाववाले माझ्या वांगडा सगळ्यात हे भाजप दर्शवणी सगळे संपूर्ण गाव कोरगांव आमच्या वांगडा असा सर कार्यकर्ते असे सगळेच मिळून ठरलेल्या गावातल्यांनी म्हाका काढलेलो असा त्याच्यामुळे मी असं म्हणा शकना की बीजेपी प्रश्नच ना बरी पार्टी येवची बरी हे मेळचा सगळ्यांचा मनाची इच्छा असता त्यासाठी आम्ही देवाकडे मागणं घातला जर तुमका भाजप तिकीट जर दिल्यात जाल्यार तुम्ही निवडणुकीक रावतले इच्छा असा कशें या सगळे आमचे गाववाले ठरयतले गावातल्याचे सगळं अवलंबून असं त्यांच्यानी कारण त्यांच्या ह्याच्यामध्ये मी भितर सरलेलो असा तेच काय ते निर्णय घेतले आमचो कोरगांवचो सगळो सपोर्ट हो कोरगांवकारांक आसलो पेडणे मतदारसंघात सुद्दां ताका फूल सपोर्ट आसा जर बीजेपीन आमकां तिकीट ताका दिली आसत जाल्यार आमी बीजेपीच्या तिकीटीचेर ताका फुडें व्हरतलो कित्याक आमी बीजेपी पयलींचे कार्यकर्ते त्याच्या नंतर जर बीजेपीन तिकीट नाकारली आसत जाल्यार इंडिपेंडंट म्हणजे अपक्ष म्हणून ताका आमी फूल सपोर्ट करतलो. मी LB गावडे आम्ही जेन्ना BJP गोंयांत दिली तेन्नापासून आम्ही पर्रीकर पार्सेकर सर किंवा आर्लेकर सर यांच्यापासून आम्ही त्यांच्याबरोबर कार्यकर्ते म्हणून आसा परंतु आम्ही आता पळयलें जाल्यार पक्षाचे जे आसात ते आमकां विश्वासान घेयना त्याशिवाय सध्या विद्यमान जो आमदार किंवा मंत्री आसा तो बाबू तर हो सुद्धा आमकां जे जुने कार्यकर्ते आसात तांकां विश्वासान घेयना विचारना त्यामुळे आम्ही कितें करचें अशा प्रकारचा आमचो प्रश्न निर्माण जाला आणि आता संयोगान आमकां एक लोकल कॅन्डिडेट राजन बाब सारको मेळ्ळो आसा. आम्ही जरी BJPचे कार्यकर्ते असले तरी आमच्या लोकल कॅन्डिडेट आमचो कोरगांवचो स्थायीक आसा त्यासाठी आम्ही आमच्या पक्षाक खंय तरी सायटीक दवरून एक आमचो कोरगांवचो म्हणून आमी त्याच्या फाटल्यान उबे रावलेले आसा आणि हेच्या फुडें सुद्दां आमी कोरगांवच्या फाटल्यानच आसतले